विश्वास काम थारो कदे नी अटके रे, मुसाफिर मत ना भटके रे, मुसाफिर ना भटके रे। राख बना विश्वास काम थारो कदे नी अटके रे। कारीगर एक पत्थर घड़े, पत्थर में पायो छेद। कारीगर एक पत्थर घड़े, पत्थर में पायो छेद, राम पत्थर में पायो छेद। छेद मांय कीड़ो जीवतो, नहीं जीवण री उम्मेद, तो मुख में दाणो लटके रे, मुख में दाणो लटके रे। हे राख बंदा विश्वास काम थारो कदे नी अटके रे, मुसाफिर मत ना भटके रे। राख बंदा विश्वास काम थारो कदे नी अटके रे। कारीगर भाटा घड़े और खंबो तैयार करियो, टांके हूं खंबो टूट गयो। उणरे मांयनूं देखे एक शक्करखोरी जानवर, उण मुंडा रे मांयने शक्कर। विचार करियो, अठे इने शक्कर कुण खिलाई? बंद भाटा रे मांयने कीड़ो, इणरे मुंडा रे मांयने शक्कर। मैं क्यों टांकी हथौड़ा हूं फालतू परेशान हूं, मने भी तो भगवान देही। कारीगर किरतार ने अब करबा लागो याद, कारीगर किरतार ने अब करबा लागो याद। ए काल बुढ़ापो आवसी, काल बुढ़ापो आवसी रे। नहीं भजियो भगवान भरोसे बैठो डटके रे, भरोसे बैठो डटके रे। राख बंदा विश्वास काम थारो कदे न अटके रे। मुसाफिर मत ना भटके रे, कारीगर मत ना भटके रे। ईश्वर रा भगतां रो काम कदे न अटके रे। राम रे भगतां रो काम कदे न अटके रे। कारीगर टांके हथौड़ा लेन घरे रवाना वेगो। मकान बणवाण वाळो कियो, क्यों कारीगर, अबे नी आऊं भाई, थारे कारीगर दूजा लीजे। घरवाळी कह्यो, दिन रा घरे क्यों आया? के म्हारी नौकरी बड़ी जगह लागी, तू तो हमेशा रोटी बणाई दे दे, ड्यूटी माथे जाऊं परो। दिन भर जाइन खेत रे उण खेजड़ी रे नीचे जाइन भजन करे। शाम रा घरे आ जावे, घरवाळी ने ठा कोनी के म्हारा आळा धणी अबे माळा ईज फेरे है। कियो के महाराज कीं लावो कोनी? के 6 महीना पेमेंट भेळो ईज दे। 6 महीना पूरा वेगा। पाड़ोसी मांगण आळा आयगा, उधारा दिया जिको। उण दिन घरवाळी कह्यो कि अबे आप लेन आओ, नहीं तो ठीक नहीं, अबे मांगण आळा परेशान कर रिया है। अब कारीगर भगवान रा भजन करे ने उण खेजड़ी रे नीचे जमी कुचरे यूं गोचा हूं बैठो बैठो, के यारी आदत विया करे, यूं करिया करे। थोड़ो दूर आगो गयो ने एक आश्चर्य देख्यो। जंगल में मंगल भया, चरु मिलिया जमी दोट। जंगल में मंगल भया, चरु मिलिया जमी दोट, राम जी चरु मिलिया जमी दोट। कारीगर के किरतार ने, कारीगर के सुण सांवरिया, बांध इणारी पोट, म्हारे घर क्यों नी पटके रे, म्हारे घर क्यों नी पटके रे। राख बंदा विश्वास काम थारो कदे न अटके रे, मुसाफिर मत ना भटके रे, मुसाफिर। राम रे भगतां रो काम कदे ना अटके रे, हे राख बंदा विश्वास काम थारो। अब आप जमी रे मांयने चार चरू मिलिया। कोई मोहरों भरियो, कोई चांदी रा सिक्का भरियो, कोई हीरा। कारीगर मन में विचार करियो, राजा ने पतो लागी, फालतू परेशान करी। एन हे भगवान, थे अठे दिया तो घरे लाइन देवता ने थाने कांई शर्म आवे। ए चरू पाछा बूर दिया, अन केयो के आप देवो तो घरे लाइन देवो तो लेऊं, अठे दियोड़ा तो मैं ही नी लूं। कितो विश्वास वे सके है। घरे आईगा, घरवाली केयो के आज लाया कोनी थे? के अब तू रोटी जिमाई दे सा, हावळ थने आराम करां, जण थने कोई बात बताऊं, एक बढ़िया बात बताऊं। अब हूता हूता चर्चा करे न अठीने चोर चोरी करने आया निकलिया। उण कारीगर रे घर रे कने बैठा के हगळा सोई जावे तो पछे कठे हाथ साफ करां। वो कारीगर आपरी घरवाली ने कहे, आज तो देख के मैं 6 महीना हूं कठी नौकरी नी करी, माळा फेरी राम जी री। हैं? 6 महीना माळा फेरी? हाँ। कठे ही ड्यूटी माथे नी गियो। जण हम खावां कांई? के देख आगे सुण तो, पूरी बात सुण। कांई? के आज मैं खेजड़ी रे नीचे हूं जमी कुचरी हूं, पेड़ रे कने अमुक जगह माथे थोड़ी पोली करी जमी, मांयनूं चार चरू निकलिया। हाँ, चार चरू? अरे, मांयने हीरा, मांयने सोनो, मांयने चांदी आळा। चांदी आळा ही ज वेता हो, रुपया पहली कागद नी हा। मांयने रुपया हूं भरियो चरू। लाया कोनी। गेली भी अठे किण वास्ते लाऊं मैं, तो बठे दियो भगवान जी को, अठे लाइन नी देई कांई। दाता दे तो छप्पर फाड़ नी देई। चोर मन में विचार कर्यो, थाणो आ तो हाचो बतावे ने, आपां तो जाइन ले आवां। कोई थाणा आवे ने कोई पुलिस आवे। चोरां ने चर्चा सुणी, लीना चरू निकाळ। चोरां ने चर्चा सुणी, लीना चरू निकाळ, राम जी लीना चरू निकाळ। कर्महीण रो कांई करे भाई, कर्महीण रो कांई करे भाई। ए धन का वेगा प्याल, बात चोरां रे खटके रे, बात चोरां रे खटके रे। ईश्वर रा भगतां रो काम कदे न अटके रे। मुसाफिर मत ना भटके रे, मुसाफिर मत ना भटके रे। राख बंदा विश्वास, काम थारो कदे न अटके रे। राख बंदा विश्वास, काम थारो कदे न अटके रे। चोर चरू निकालिया जको मांयने चरू में हाप न बिच्छू वेगा। अब चोर मन में विचार करियो, चोर चरू निकाल के दीना ढकण लगाई। चोर चरू निकाल के दीना ढकण लगाई, राम जी दीना ढकण लगाई। घेरा उणी रे शीश पर, घेरा उणी रे, ए सर्प उणी ने खाए, खावतां ई मर जाई झटके रे, खावतां ई मर जाई झटके रे। राख बंदा विश्वास, काम थारो कदे ना अटके रे, मुसाफिर मत ना भटके रे, भटके रे। राख बंदा विश्वास, काम थारो कदे ना अटके रे। चोर चढ़िया छज ऊपरे, लीना छप्पर फाड़। चोर चढ़िया छज ऊपरे, लीना छप्पर फाड़, भाई भाई लीना छप्पर फाड़। माधव के धन दे गिरधारी, माधव के धन दे गिरधारी। देवे छप्पर फाड़, कारीगर गिण ले झटके रे, कारीगर गिण ले झटके रे। ईश्वर रा भगतां रो काम कदे न अटके रे, मुसाफिर मत ना भटके रे, मुसाफिर मत ना भटके रे। राख बंदा विश्वास काम थारो कदी। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। ऐसे परमात्मा कीड़ी ने कुण देवे राम जी, हाथी मण भर खाई। बच्चों को रखो भैया, इनको रखो। तो अब आप कहो कि म्हारे तो दूध नहीं आवे, दूध आवे कठों? दूध तो भगवान देते हैं तो बच्चों के लिए ही तो देते हैं। कई भगवान ने भूल रिया, लोगों ने विश्वास नहीं है। साहब, जन्म लियो आपां बिण टाइम रे महीने काजू न किशमिश न सीरा न हलवा न कोई काम आवता आपणे? भगवान केड़ी व्यवस्था करी, दो कटोरा एकादो खराब भी वे जा तो आराम जीवन चल सके, बड़ो वे सके। भगवान की कितनी कृपा है, कितना अनुग्रह है, क्या विशेषता है भगवान की। अब वा के म्हारी सहेली रे बच्चो जन्म्यो और जन्मतो ही मरगो और बीने लावो तो बा भरण पोषण कर ले, आपां धन दे देवां। आत्मदेव ब्राह्मण उणने ले आया है। नामकरण संस्कार करिया जण के छोरा रो नाम कई राखां? ने के बा धुंधली बोली, मैं तो म्हारे नाम माथे राखूं। कई नाम राखी? के धुंधुकारी। कई नाम राखी? धुंधुकारी। धुंधुकारी। ओ हो हो। आजकल आला नाम राख्या करे, रिंकुन, टिंकुन, चिंकुन, पिंकुन, कोई अर्थ भी नहीं। मने एक जगह बुलाया जो के महाराज कोई नाम बताओ, के वो दादा दादी तो के नाम बताओ, के वो छोरो दौड़न आयो, हबजी, कई भाई। हाँ, कोई आधुनिक नाम रो राखजो, कोई राम ने एड़ा मत राख दीजो नाम, कोई हमारा जमाना रो राखजो। मैं के थे ही जाणो भाई, मैं बांरा जमाना रो नाम जाणूं ही कोनी। ये है। कार्य री बात है, थोड़ा से विनोद की बात है। एक बहुत उत्तर प्रदेश रेलवे स्टेशन मारसा, बहुत ही बढ़िया स्वभाव वाला, दोनों पति पत्नी भक्त हा। उण बेटा ने बुलाया, टिंकू, आओ महाराज जी से प्रणाम करो। मैं सोच्यो कि टिंकू 2-1 साल रो वे, छोटे को टिंकू। आन ज्यों ही प्रणाम करियो कि मैं हाथ पकड़ने हूँ, मुंडा में तो डाढी आयोड़ी, मैं कह्यो, टिंकू है? और टिंकू इतो ही है। महाराज, नाम तो आशुतोष रख्यो। अरे तो आशुतोष भगवान शंकर के जैसा नाम है, फिर टिंकू टिंकू क्यों करते हो? क्यों नाम खराब करते हो? कई दिन चर्चा चलती माने। मैं खूब हंसता, कठे मैं सत्संग में उदाहरण दे, उदाहरण में बैठ रहता जण कहता महाराज जी। तो कहने का तात्पर्य ये है कि नाम ऐसा रखो जो कि कोई अर्थ निकले। नाम राख्यो धुंधुकारी, जैसा नाम वैसा गुण। छोरो मोटो वियो, पढ़ने घालिया। हम गोकरणो तो प्रेम ही तो थोड़ो ही रही भाई, वो तो गाय रो बच्चो है। उणरो नाम राख्यो गोकर्ण, क्यों गाय के जैसा कान। अब गोकर्ण जी तो बहुत होशियार पढ़ाई में न महाराज खूब माता पिता ने प्रणाम करे न। और वो धुंधुकारी रोटी लाइन देवे तो फेंक दे, कठी डाछा भर ले, कोई रे भाटा पाई दे। स्कूल में ले जावे तो कोई रे पाटी रे माथा रे मांयने बचीड़ मेल दे पाटियां, कोई री किताबां फाड़ दे, कोई रे हेडो पूंछ दे। ये हकीकत है ना। सब पाठशाला रे मांयने हैंग परेशान होयगा, क्यों रे, वो तो बड़ो खतरनाक है। स्कूल वाला छोरा के, म्हां तो पाठशाला छोड़ दे मार साहब हो। अगर कोई रो माथा फोड़ दे, बड़ो बदमाश छोरो, इणूं हच तो म्हे आवां कोनी। मार साहब उणने बुलायो और आत्मदेव ब्राह्मण ने क्यो रे, थारा छोरा ने लीजा घरे। म्हारे पूरी पाठशाला में टाबरिया बाहर निकलण ढूकगा, इणूं परेशान हुई। अबे आत्मदेव बहुत परेशान होयगो, काई करूं और काई नी करूं। वो भाटो जन्म गो बड़ो दुष्ट। विद्या बिना ब्राह्मण कोई काम रो नहीं। पहली तो रोवता टाबर कोनी, न अबे रोवे। अरे एड़ा जन्म गा। ईश्वर रा भजन बिना कठे ही सुख नहीं है। ये संसार दुखों का घर है। इणी रे मांयने आज ताई कोई ने सुख मिलियो नहीं, मिलणा री कोई गुंजाइश भी है? गुंजाइश? अब महाराज बड़ो दुष्ट न गोकर्ण जी तो पढ़ाई करन आपरा काशी जी गया परा। अब धुधुकारी दारू पीवे, ब्राह्मण वे मांस खावे। बहुत अवगुण झेलन ढूका जणे आखिरकार बहुत रोयो गोकर्ण जी रे कने वो आत्मदेव ब्राह्मण। बेटा, मारे ओ दुष्ट जन्म गो। गोकर्ण जी कियो, पिताजी, क्यों मोह रे फांसा रे मांयने पड़िया और राम जी रो भजन करो कोनी, कोई रा ही बेटा कोनी, कोई रा ही बाप कोनी। अपनी अपनी करणी रा फल सगळा ने मिलिया करे। के वो सन्यासी री बात आई, अरे मने वो संत महात्मा कह्यो घणो ही, बिण टाइम रे मांयने भगवान रा भजन में लाग जातो तो कितो बढ़िया हो। मैं ही उण जिद रे मांयने मारे बेटो चाहिजे, मारे बेटो चाहिजे, अण झंझट रे मांयने पड़ गो। हे राम, बड़ा दुखी। माने एक बार खांगटा री चर्चा है। संत मारे कने आया ही जाणे एक बूढ़ा डोकरा आयन मने कह्यो के, संतां ने कह्यो के बेटा, तू न्याल वेगो, साधु बण गो। म्हां तो भाई रे कीं सुखी कोनी हां, मारे छोरा है जिको भैंयां चरावण नी जाऊं तो घर में जा ले जा, बंद कमरा में घुसावे मारे। हकीकत है हो। मैं कह्यो, बाबा थे ही न्याल वे जाओ, आ जाओ माळा फेरो, अब गुस्सा खाओ ना वास्ते क्यों रे हो छोरा, मार क्यों खाओ? मोह कितना बुरा, ये देखना। ए महाराज, मारे छोरा रो भूंडो लाग जाए, थाने जूता ठोके जणे तो भूंडो लागे कोनी छोरा। थे माळा फेरो जणे बाबा भूंडो लाग जाए छोरा रो। इने केवे अज्ञान, इने केवे मोह, इने केवे बर्बादी जीवन री। महाराज, आत्मदेव ब्राह्मण को वैरागी वे गयो, घर छोड़न भजन करने वास्ते निकल गयो। अब रियो डर भी मिटगो उण धुधुकारी रो। और अब महाराज जिको धन माल सब लूट लियो, एक दिन कने कुछ भी नहीं। और आयन आपरी माँ ने परेशान करी, माँ, मने धन दे। अरे बेटा, तू सब कुछ कमायोड़ो तो उड़ाई दियो, मैं कठूं लाऊं? और थारे पछे माथा रे मांयने है नी आ रखड़ी, गळा में मंगलसूत्र है ही दे। अरे बेटा, वो सुहाग है। कि सुहाग क्यांरो है? मारा बाप तो कदे ही गया थने छोड़, तू समझ ले मर गया। खेंचन खोई लिया और कासो मारपीट करी, लातां गुस्सा। भैया, अभी जो ऐश आराम करते हो, बच्चों को संस्कार नहीं देते हो, वृद्धावस्था में रोना पड़ेगा। या तो बच्चों की परेशानी से फांसी का फंदे पे लटकना पड़ेगा अज्ञान से, या अकाल मृत्यु मरना पड़ेगा, ऐसे कुसंस्कार देते हो, या मार ही देंगे चाकू से। बच्चे मारते हैं, आते हैं अखबार में। मोबाइल का बच्चों को मना किया माता पिता ने और चाकू से पिता को हत्या करवा दी, अपने दोस्तों से मिला करके मरवा दिया, वो हो गया, वो हो गया। घटना आती है फिर भी आप सावधान नहीं होते हो। कितना दुर्भाग्य है आपका, कितनी गलती है ये। संस्कार नहीं दे पाते हो आप। इसीलिए सावधान हो जाओ। बहुत बुरी पिटाई हुई। और कहने गयो, माँ, काले आऊं मैं, धन नहीं दियो तो गळो पकड़न बड़ी बुरी तरह मारूंला। आ बड़ी दुखी वेन कुआ में गिरन मर गई, डरती। अब घर में कोई नहीं, वेश्यावां ने लाइन घर में बसाई दी। और अब वो धुंधुकारी एक वेश्याओं को तो पैसों से ही प्रेम है, दूसरा कोई प्रेम होता ही नहीं। देखिए, चारों की परीक्षा आपतकाल में होती है। धीरज, धर्म, मित्र अरु नारी, आपतकाल न परखिए चारी। मित्र आपतकाल में नहीं छोड़े, वो पक्का मित्र। हलवा खाऊ ने मित्र और संकट में भग जाए, वो मित्र कहलाने का लायक नहीं है। स्त्री आपतकाल में सहयोगी बने, धर्म को आपतकाल में ही नहीं छोड़े, वो धर्मात्मा है। और धैर्य को भी आपतकाल में नहीं छोड़े, वो धैर्यवान माना जाता है। वेश्यावां कह्यो, धन लाओ साहब, धन के बिना चलेगा नहीं। तो वो बड़े सेठां के घर में हाथ साफ करन खूब धन माल ले आयो। पांच वेश्या मन में विचार करियो के ओ दुष्ट बड़ो है, काले ही कोई हिसाब किताब मांग लियो तो आपां ने दो मारियो। आपां यूं करो कि इने मार दो। जणे काच न जेर रे मांयने मिलाय पीस काच न खवाड़ दिया रोटी रे मांयने। अब बहुत तड़पे लेकिन मृत्यु नहीं हो गई रही। पापी जी नहीं सकता चैन से, लेकिन चैन से मर भी नहीं सकता। इतना बुरा पाप है। पापी शांति से जी तो नहीं सकता, लेकिन मृत्यु भी उनकी शांति से नहीं हो सकती। अब उनकी कैसी गति होती है? वेश्यावां मन में विचार करियो, कोई इलाज लागू वेगो न कोई आएगा तो हैंग गड़बड़ वे जाई। कह्यो ठहरो, थे यूं करो, अग्नि चेतन करो। बादी रा खीरा बणाई रा, अब उन गला में फांसी घाली, दो अठीनूं खेंचे और दो अठीनूं खेंचे, उन्होंने मुंडो खुलो वियो, लाइन मुंडा में खीरा भरिया, लाइन बादी रा, उस तरीके से उनकी मृत्यु हुई। पाप करना आसान है, लेकिन फल भोगती समय में रोना पड़ेगा। कम से कम पाप से तो डरना चाहिए। ऐसा कर्म किसी को नहीं करना चाहिए जिनसे कई जन्म बिगड़ जाए। मारन खाडो खोदन घर में गाड़न वेश्या तो आपरे धन माल ले निकल गई। उनका क्या ठिकाना, जहां भी रहे उनका घर, चली गई। और वो बड़ो प्रेत बनी, इतना दुष्ट था, उन प्रेत का उपद्रव सूं पूरो गांव खाली वे गयो। सब लोग दूजो गांव बसाई लियो, अरे धुंधुकारी भूत वेगो रे, धुंधुकारी बड़ो दुष्ट है। प्रेत सबसे निकृष्ट नीची जूणी है, उनको भी बड़ा कष्ट होता है। और यहां तक प्रेत को शुद्ध पानी भी नहीं मिलता। ज्ञान प्रेत को बहुत होता है। तुलसीदास जी की जीवनी में देखोगे, प्रेत को जल पिलाया। तुलसीदास जी ने कह्यो कि मांगो, के कौन है, कि मैं प्रेत हूं, मने राम जी रा दर्शन कराई दे। के महाराज राम जी रा दर्शन करावता जणे थे ओ शौच आदि निवृत्त है, उन्हें जो जल ले जावता वो पानी मैं क्यों पीऊं? फिर भी हनुमान जी आपरी कथा में आवे, पतो बताई दियो और हनुमान जी री कृपा आपने राम जी मिल जाए। ये प्रेत को ज्ञान होता है, मनुष्य से ज्यादा होता है। लेकिन कष्ट बहुत भोगता है प्रेत। अब गोकर्ण जी संन्यास ले लियो, विरक्त भेष ले लियो। विरक्त भेष लेन मन में विचार करियो, विरक्त भेष लिया रे पछे एक बार कुटुंब री यात्रा करणी चाहिए। चालां तो सही जन्मभूमि में। जन्मभूमि तो जन्मभूमि है भाई। संत को ज्यादा जन्मभूमि से प्रेम नहीं होना चाहिए, जाना ही नहीं चाहिए। क्यों? तुलसीदास जी कही है बात, तुलसी वहां न जाविए, कहां? जहां जन्म भूम को गांव, ज्ञान ध्यान पूछे कोनी, लेवे आगलो नाम। तुलसीदास जी गया गांव में, क्या पहले तो महात्मा जी, ओ हो हो महात्मा पधारो पधारो। और महात्मा जी आपरो जन्म, के मैं आत्माराम जी दुवे रो। अरे हुलसी रो बेटो तुलसिया, थारो तो परिवार ही मरगो रे। ए महात्मा जी नी, अब तुलसिया। इसलिए जन्मभूमि आदर नहीं होता है। गोकर्ण जी गया जन्मभूमि में और बातचीत हुई, पतो चाल्यो उनके, अरे गोकर्णिया, अरे राम राम राम। उच्च कोटि के विद्वान थे गोकर्ण जी। क्यों भाई, कांई स्थिति? अरे भाई, थारो तो परिवार पूरो मरगो, थारा बाप तो साधु बणगो। साधु तो गोकर्ण जी पहले कहीन गया ही जा, काशी जी गया, उणूं पहले उपदेश देन गया। थारी माँ बेरा में पड़न मरगी, थारो भाई कांई ठा कीकर मरियो, जिको भूत हुयोड़ो भाई रे, गांव पूरो खाली कराई दियो। गोकर्ण जी कह्यो कि म्हारी जो पूर्वजां री जो जगह है, बा तो मने बताओ, कियो है घर? जणे एक वृक्ष ऊगो मांयने, बठे प्लॉट बताई दियो, आ थारी जगह है।